रायगढ़ जिला के कोड़ातई भारतीय जनता पार्टी मंडल के द्वारा में मोर तिरंगा मोर अभियान के तहत में घर घर, गांव गांव तक संदेश ल पहुंचाए बर कोड़ातई मंडल के युवा ऊर्जावान अध्यक्ष संदीप पंडा एवं जनपद अध्यक्ष पुसौर हेमलता हरिशंकर चौहान, क्षेत्रीय जिला पंचायत सदस्य भागवती नायक और पूर्व मंडल अध्यक्ष कोड़ातई डोलनाथ नायक एवं कोड़ातई मंडल के युवा ऊर्जावान मंडल सिपाहीगण मन के द्वारा में प्रदेश भारतीय जनता पार्टी संगठन के आदेशानुसार से हिंदुस्तान के झंडा तिरंगा ला यादगार पहलू में जोड़े के खातिर मा पुसौर क्षेत्र के जनप्रतिनिधिगण, भाजपा कार्यकर्ता मन के द्वारा में कोड़ातई पुसौर चौक से बाइक रैली के साथ में मोर तिरंगा मोर अभियान जन संदेश ला रैली के आयोजन कर बेलपाली, जौकेला, औरदा, आमापाली और गढ़उमरिया होकर के रायगढ़ जिला भाजपा कार्यालय तक हमर तिरंगा, घर घर तिरंगा के संदेश ला पहुंचाइन हे। प्रदेश संगठन के निर्देशानुसार, आज हमारी भारतीय जनता पार्टी के निर्देशानुसार हम लोग हर घर तक पहुंचने की कोशिश कर रहे हैं तिरंगा यात्रा को लेके, तिरंगा को लेके। अपने मान सम्मान को, तिरंगा को अपना आन मान शान समझते हुए हम लोग एक तिरंगा यात्रा निकाल रहे हैं। मोर तिरंगा मोर अभिमान, ये हमारा नारा है और आज अपनी राष्ट्रभक्ति को दर्शाने का ये सबसे बढ़िया जरिया है और इसी को आज हम लोग साबित करने के लिए आज तिरंगा यात्रा का आयोजन किए हैं। तो यहाँ से कोड़ातई से होते हुए ग्रामीण से बेलपाली, जौकेला, औरदा होते हुए आज जो है कोड़ातई भारतीय जनता पार्टी मंडल के अगुवाई में कोड़ातई से गढ़उमरिया, औरदा होते हुए रायगढ़ जिला भाजपा कार्यालय तक तिरंगा अभियान आज निकाला गिस हे। ये हमर मोदी जी के आए के बाद में पूरा विश्व में जो भारत का डंका बजत हे, उसी के खुशी में 26 जनवरी, 15 अगस्त के हमर तिरंगा अभियान चलत हे। तो मोदी जी के अगुवाई में हमर तिरंगा अभियान आज कोड़ातई मंडल के भव्य रूप से संपन्न होत हे।